ए संतोष, बेटी लिया ना चा, मन्ने वार हो सै। ले माँ, थोड़े कासण थे, वो मांजण लाग गई थी। अच्छा, मांजे जाइए, मैं ही चली जाऊंगी। कोई बात नहीं। अर वो करण कित जाया है? उसके बारे में तो ना पूछो ना तो ही ठीक सै। आपने बेरा तो सै, सीधे मुंह बात भी करा मेरे गेली वो। बेटी। सिर माथे तो उनके तेवड़ी पड़ी रह है, जिब मर्जी बतला लियो, सारी हाण खान ने पड़े हैं। बेरा ना जे किमे कह दियो ना रोटी खा ली, उस खातर भी न्यू सौ बात सुनावेंगे। बेरा ना बेटी, मैं तो कद्दे देख ल्यूं, थारा खूंड बाजदा ए पावै सै। हाँ तो सारी गलती मेरी थोड़ी है, किमे उनने भी तो प्यार तै बोलना चाहिए। प्यार नाम का तो किमे चीज ए कोन्या उनमें, किमे भी कह दो बस। बेटी, एक आधी बै माणस किमे कह दे ना, तो लुगाई ने नीची खींचनी चाहिए। माँ, साची बताऊं ना, नीचे खींच खींच के यो घर बस रहा है। जे मेरी जगह कोई और होंदी, तो इब ना अपणे घरां जांदी रहवार। ए, तू आ री सै, और कुकर ल्याऊं बावली बेटी, ठीक सै, मन्ने वार हो सै। अर वो सीधा हो। उनका रामरती होर का भात घाणा सै, वा छोरी आ रही भात ने उंदण ने। चल। अर कई वार लाग जाएगी मन्ने। थोड़े बखत आ जियो। बेटी, वे गीत गा लेंगी जब आऊंगी, अर जे न्यू बातें लाई गई, तो वे गा गू लेंगी, मेरी टाल ए हो जाएगी। ठीक सै, आप जाओ। बता, हमारे फुर्सत कोनी मिलदी, कदे तो उसका सत्संग में चले जा हैं। बेरा ने पूरी गाल में एक माँ ही रह रही सै गीत गाण खातर, कदे तो सत्संग में चली जा है अर कदे भाती आ जा है, कदे किमे काम, टिकदे ही कोन्या घरां तो। ले, कर ल्यूं काम जाके, नहीं तो आंदे फेर छो में होगा। माँ कित गई? ओ, फोन पड़्या है, फोन चलाऊंगा आज तो। फोन। हैं? गेम खेलूंगा। के चालता कोनी, हैं? हे भगवान, उरे नै आइयो। भाभी। के करे इस मायने? भाभी, यो चालता कोनी। अरे हरामी, ए, इनका सारा किमे उड़ा के धर दिया, सारा किमे उड़ा के धर दिया। तन्ने यो ही भाया के, हैं? काम ना मुंडा कोनी ना, दो टूक ढंग तै मिलण लाग रहे, खा ले ना बैठ के। जी तो इसा करे तेरे गट्टे में गुत्था दे दूं मैं, पर करूं के? भाभी, खेलूं था मैं तो। तो यो ही पाया के खेलना तन्ने, हाँ? यो ही पाया खेलना तन्ने, मन्ने पता मन्ने, हाँ? खेल, यो ही पाया तन्ने, हैं? सारा किमे उड़ा के धर दिया, बता। इसका मन इंस्टाग्राम, व्हाट्सएप कुछ कोनी चलता, के करूंगी मैं इसका? भाभी, मन्ने कुछ कोनी करया, मैं तो खेलूं ही था बस, गेम ना, खेला। तेरे बाप ने करया है कि तेरी माँ ने करया सै, न्यू बताइए मन्ने। न्यू कह मन्ने किमे कोनी करया। कितनी बार कही है, मेरे फोन कै हाथ ना लगाएगा, इब लगाऊंगा? ना, हैं? ना, लगाऊंगा हाथ इसका? ना। जे किसे तै किमे कह दी ना, तो देख लियो फिर, मार दे। कड़ा का। अरे बस एक ही काम है, नुकसान करना, और किमे कोनी आता इसने। पड़े रे, पड़े। जी तो चुपचाप पड़े रे। भाभी। मन्ने न्यू बता, हैं? और करेगा? ना, हैं? ना। हैं? बता। कौन करूँ? कौन करूँ? अरे कितनी करया था सवेर का? छेड़ेगा फोन ना? ना, ना। बता मन्ने, हैं? लगाओगा फोन कै हाथ? ना भाभी। तेरे बाप के रुपये कोनी लाग रहे इस पे, आई समझ में? मेरे माँ बाप ने दे रख्या यो। ले, और इसमें सारा किमे उड़ा के दिया तन्ने, हैं? ये हाथ लगा दिया ना, तो इन हाथां ने भी तोड़ गेरूंगी। आई समझ में तेरे? ना भाभी, ये पाछै कोनी छेड़ूं। छोड़ दे भाभी, आज, आज छोड़ दे भाभी। ना, क्यां तै छोड़ दे? और संभाल ले फोन, संभालेगा? ना भाभी। तेरा बाप ने कोनी लेके दे रख्या यो, पीसे लाग रहे सैं मेरे। भाभी। लागी भाभी, सिर फूट गया। ठीक सै, मरदा कोन्या तू, सिर फूट्या तेरा। द्याऊं समझ जाइए इब। अर जो फोन कै हाथ लगाओ ना, 100 बार सोच लिए, पकड़ नहीं खुल जाना तेरा ने। मेरा फोन का बेरा ने के करया है, दोबारा तो सारा डाउनलोड करना पड़ेगा। हे भगवान, इसमें भी 2 घंटे लागेंगे, अभी सारा किमे चलाऊंगी तो बता, रीसेट ए मार दिया बावली त्रेड़ ने। शुक्र है, होवे तो सै। रामपाल। भाई। कित जा है? भाई। के बात होगी? भाभी ने मारी भाई। भाभी ने मारे? हाँ। के हो गया था? फोन चलाऊं था मैं तो। अरे मेरे बहुत जोर के मारे, सिर भी देख भाई, गोड़ा उठ गया। भाई, वो अपनी हरकत तै बाज ना आवे। अर तू न्यू कर, मेरे गेल चाल। भाभी फिर मारेगी। अरे जब मैं रहा तेरे गेल, रोटी खा के आया था कि नहीं? ना। तू न्यू कर, तू घेर में जा, अर उड़ै रोटी ल्याऊं तेरी मैं। आज इसने मैं बताऊंगा, कई दिन हो लिए हैं। भाई ना, तू भाभी ने किमे ना कहिए, या मेरी गलती है जो भगवान ने मन्ने इसा बना रख्या है। कोई ना भाई, मैं जाऊँ सूं घेर में, तू जा घर ने। ले, मैं छोड़ के आऊँ के तन्ने? ना, चले जाऊंगा भाई मैं। चल तू, अर तेरी रोटी लेके आऊँ मैं, ठीक है? ठीक है भाई। आज तो इसकी संभाल करनी ही पड़ेगी, न्यू मानना कोनी है। इसको मैं बताऊँ। बैटरी बंद कर दी। पूजा, देख, सुनती हो तो स्यामी बैठी है रे। के हो गया? क्यां तै गेट तोड़न हो रहे हो? खोल एक बार। खोल दिया, ले। न्यू बता। हाँ। उस रामपाल के क्यां खातर मारे तन्ने? रामपाल के? हाँ। अच्छा, वो तो मैंने थोड़ा सा धमकाया था, फोन सारे वो कर दिया। अरे, उसका सिर फूट रहा है, आई बात समझ में? अरे, मैं उसने धमकान लाग रही थी, थोड़ा सा वो लग गया था, मैंने जानबूझ के कोन्या मारी। तेरे तो 70 बार समझा रखी ना, उसके मारेगी नहीं। अरे, न्यू तो देख लेगा अपाहिज। मारी कोन्या मन्ने, मैं बतान लाग रही, फोन देके थाने फोन लेके दिखाऊं कि मैं कोन्या, उसने सारा फोन वो खराब कर दिया। तू न्यू बता दे, आज ये बता दे, आज ये फैसला हो जाएगा। अरे तू न्यू बता दे मेरे ते, अपनी हरकत कद बाज आओगी? माणस बन जा माणस, इस घर में सै कौन तेरे ते अलावा? ढंग तै रह ले। सुधरे नहीं सै, मैंने कर के दिया, उसने सारा फोन खराब कर दिया। जो थोड़ा सा धमका दिया तो मेरा हक कोन्या के किमे कहने का उस ताईं? अर एक बात बता मन्ने, ये छोटी सी बात पै तन्ने मेरे पै हाथ उठा दिया, ये अब छोटी ना रही है, घणी बड़ी बात बन गई है। अरे तू स्यामी ना बोल मेरे ते, आई बात समझ में तेरे? तो अक्सर की तो बात कही जागी सै, मैंने के कर दिया, न्यू बता दियो ना पहला तम। अरे कौन सा हक है? किस हक की बात करे तू? तेरे तो छोटे हैं दोनों, और तू इनके ऊपर अत्याचार करने लाग रही, तन्ने शर्म आनी चाहिए। फिर तेरे अकेले के भाई लागे सैं, मेरे किमे लागते कोन्या, न्यू बता दे ना। ले, हर छोटी सी बात पे तू हाथ उठाण की करते है। अरे सत्यानाशण है, तेरे लागते तो कोनी किमे, तू मानती तो कोनी किमे उनने। हाँ, मैं ही कोन्या मानती। जे किमे वेल बात करा है, जे किमे तोड़ा फोड़ी करे तो उनने करण दियूं, तो एक थप्पड़ तो मारया था, और के कर दिया मन्ने इसा? वे ना किम्मे करते हो, उनका हाथ नहीं बढ़ा देगी, या बात सोच ले तू। थम मन्ने न्यू बता दे, तमने यो घर बसाणा सै, कोन्या बसाणा ने? अर मैं घर क्यां धोरै फोन करूँ, देख उनने बुलाऊंगी सारयां ने, बहुत बर्दाश्त कर ली मन्ने भी। अच्छा, बुला ले, तेरे घर के के कर देंगे मेरा? हाँ, ठीक सै, के ओ किमे नहीं करेंगे तो मैं अपणा घरां चली जाऊंगी, फिर बसा लिए ढूंढ ने। जो गलत होगा ना, वो गलत सै। आई बात समझ में तेरे? हाँ, गलत तो मैं ही दिखूं तमने, और तो कोई दिखदा ही कोन्या। न्यू कर, घेटी में गूठा दे दे मेरे, जो पेंडा छूटे सारी चीजां तै। यो काम करवा लेगी तू? इस घर में 24 घंटे तू कलह रखे। मैं रखूं कलह? मन्ने के कह दिया थारे तै, न्यू बताइयो पहला। भाई, क्यां तै लड़न लाग रहे हो तुम दोनों? क्यां तै लड़न लाग रहा हूँ? और रामपाल के देख क्या, कितने मार रखे हैं इसने। भाभी, क्यां तै मारे तन्ने भाई के? मन्ने कोन्या मारे नहीं इतना, वो तन्ने बेरा तो सै अड़बादी है, सारा फोन खराब कर दिया उसने। फोन में ऐसा क्या कर दिया भाभी? फोन तो फेर हो जाए। तू न्यू करे, चल अपना काम करे। अर तू ना अपने घर क्यां बुला दे। हाँ, बात सुन, अर ठीक है, मैं कर ले। भाई, पर मैं माँ ने ल्याऊं बुला के, मेरे पे तो कोनी मानते तो। माँ, थोड़ी चाल, वो भाई भाभी के मारण लाग रहा था। फिर तो छुटवा दे, मन्ने बुलाणा इतने। माँ, मेरे भी धक्का मारण लागे, मैं क्यूकर छुटवा दूँ? धक्का मारण लागे तो हो रही है बड़ी बांडी। फिर माँ बीच में पड़ जाए। के करूँ, बीच में पड़ जाऊँ, मेरे और लाग जाए। 1 मिनट बाहर न चले जाओ। अर घर क्यां की धमकी के दे तू मेरे तै? तावली आ जा। डरूं मैं थारे घर क्यां तै? आगे न सरक क्या? चली जाएंगी। अरे! माँ, या मानण की ना है। छोड़। 1 मिनट बाहर लिकड़ जाओ, ढूंढ ना दर ठा दियो सो। मन्ने के दर उठा दिया? अरे इब तो सोच ले, इतने दिन तो न्यू सोचूं थी कोन्या करूँ अर फोन, पर इब तो म्हारे घर क्यां धोरै करूंगी। बसा ले ढूंढ, क्यूकर बसाओ बता। ए, चुप हो जा। क्यों, मैं इसके मार खाण खातर पड़ रही सूं? तू कर ले जा, थारे घर के तेरी खा ने। अरे तू डटे कोनी के? देख माँ, तेरे पे चुप कोनी होंदे, मेरे पे कित हो रही है चुप? के बात है, क्यां खातर मारण लाग्या यो? बात के थी? उसने रामपाल ने सारा फोन वो खराब कर दिया, मन्ने थोड़ा सा धमकाया था, मेरा कितना हक भी कोनी है कि उससे किमे कहूँ ना। माँ, उसके लील गेर राखे हैं, ना रोटी दी उसते। रोटी तो वो था माँ, आप करना थे जब था के वो। अरे रहण दे, तो बाहर मन्ना झूठ बोल रहे। अरे थम जाओ, मन्ने न्यू बता, वो मालिक ने साथ दे दिया, जिसा मैं भी क्यों रही हूँ, उन्ने रोटी दे दे रही, इतनी अकल कोनी उसने। तो वो घर ने डटा जिब रोटी दे उन्हें। छेड़ दिया होगा फोन, इसमें और किमे चला ले सुसरा में। असल में तो यो फोन ए बिघन की जड़ सै। अर तू बेटा लुगाई का मार दिया, इसा भीत का मार दिया, बार बार में तू ले रहा था दे। तो माँ कितना सहन करूं, न्यू बता, मेरा भी आखिरकार भाई है वो। ठीक सै, इब अपणा भाई तै ही सारिए, हे भाई मेरे घर कर, मैं तो चालती बनूंगी अड़ै तै, फिर संभालिए अपणा भाई ने, क्यूकर संभालोगे तम। कौन सा ने समझाओ, थम तो दोनों के दोनों एक से हो रहे हो। माँ। जितने मोटे हो गए, इतनी अकल कोनी थारे में। बस, बहुत हो लिया, ये बर्दाश्त तै बाहर है। ले, हर छोटी बात पे हाथ उठा दिया मेरे पे। इंसान सूं मैं, कोई पत्थर की कोन्या बन रही, मेरे चोट कोन्या लागती। तम के सोचो हो, सारी हाण थारे तै मार खांदी रहूंगी उरे? मन्ने तो म्हारे घरां पता ही कोनी थी। एक ने तो मानना चाहिए, तो कुण सा है कोनी मानते। अच्छा, अड़ै पिटती रहूं, इनकी मान ल्यूं मैं? फिर भाभी? ये मेरे भाई धोरै फोन करूं, देख। ए, मान जा बेटा, तू है मान जा। माँ, चाहे भाई धोरै कर ले, चाहे बाबू धोरै फोन कर ले, समझदार आदमी हवै। और आऊंगे ना, उन तै बताऊंगा, तो वह इस तै दो सुना के जाएंगे। भाई, मैं तो थारा यो कलेश देख के न्यू सोचूं कई बै, हे भगवान, तेरा बाबू मर गया, जे मेरा मुंह पे पल्ला आ जाए ना, तो आंख फूटी पीड़ भाजी। माँ, तो माँ, इसी बात करे तू, तेरे बिना कौन हमारा? बाबू तो पहला मर गया, ये तू भी इसी बात ना करे। ये तो के करूं मैं, कौन सा कुआं में पड़ूं? इतनी भली कोनी माया, या इन दोनों के इस गेली भी कोनी बतांदी छोरी, इस गेली भी के नाम है, मारा छेड़ी करी जा है, इस ते भी क्या बात बात पर ताने दे ही जा है। और वो इसा ए वो रामपाल, आज तो मन्ने मौके पर रोंदा जा था गाल में, तन्ने बता दूसरा देखेगा माँ, तो के सोचेंगे? अरे म्हारी तो देखी बरती जा, थम तो धणी बीर बना के राख लियो। या इसी कोनी माँ ढूंढ बसाण आली। या छोरी कै दिन की सै, चली जाएगी सासरे। अरे मैं क्या अमर फल खा रखा है? हाय माँ। तू मना ले उसने, ना करेगी फोन। माँ, जा। मन्ने तो ये जोड़े हाथ है, अर मैं तो प्लाट में जाऊं हूँ। आ जाएंगे इनके घर के, सही है फैसला करके जाएंगे, गलत कोनी करके जा। कढ़वा दे बेटा जुलूस, कढ़वा दे इस ठूंठ। यो तो ये लिकड़ जाएगा ना माँ, तो ये ठीक सै। अरे प्लाट में जाऊं हूँ मैं, रामपाल ने तमने तो शर्म ना आवे, तम तो इसे हो रे सो उसर संडे, मन्ने तो शर्म आवे। कोई आओगा, गाम कट्ठा होगा, लोग तमाशे देखेंगे, के जवाब देऊंगी? अगर आंड पे एक बेटा कोनी समझाए। जा तू कह दे, न्यू कह भाभी ना करिए फोन, दो थप्पड़ न्यू कह मेरे मार ले, अपना किमे ना बिगड़ना बेटी, तेरे भाई का ढूंढ बसा बसाया रह जाएगा। मन्ने भी बेरा सै, अक या खोटी सै, फिर के करूं? जाऊं माँ, जाके कह के देखूंगी। थारी कोनी मानी, मेरी तो कित्ते मानेगी, फिर भी ले कह के देख लूं। ये तू जान है, मेरे तो रहे इतना प्रचार गावे इतना, इतना वा फोन कर देगी। हे राम, हे बाबा खाटू वाले, बस आइए ही ढूंढ। कितनी गर्मी हो रही है, नहा ले रे। ले नहा राखी सै, मेरा तो इसा कर्म में लिखा, कुआं न कुआं हरिद्वार जाके ना नहाना पड़ेगा। फिर मन्ने तो कोई हरिद्वार कोनी ले जा, नहीं तो बाबू की सूं, ओड़े डूब के मरूं, पेंडा छुटे इस कलेश ते। माँ, तू बात बात पे या के बात बोल्या करे? थमने स्नान लग रहे हैं भाण ने, अर मेरे न्यू हो रही, अगले ने के जवाब देऊंगी? फिर माँ, गर्मी इतनी हो रही, मैं तो ज्यादा कहूँ थी। फिर ठीक सै, किमे ना होंदा। और गर्मी तो ये रोज। मौसी नमस्ते। नमस्ते बेटी, नमस्ते। राम राम। बैठ जा। हाँ, ठीक है, हाँ बेबे। राम राम जी। राम राम। ठीक सो के? हाँ, जिसे दिन दे रखे हैं मालिक ने। ठीक है, हाँ जी। यो के बालकां का सिस्टम कर रखे है? मेरे धोरै तो जी कोई जवाब है कोनी। न्यू कहा करे ना, अक तू आबर की, मैं जाबर की, दोनों थोक बराबर की। इसी तो संतोष, अर मैं तो को करण ने भला मानू ना। वो भी इसा हो रहा सै, बालकां की ढाल लड़े। यो करण आ गया, पूछ ले। राम राम। वो। वो भीतर काम करे। रूसी सूती सै। समझा ना चौधरण ने, बालक के काम ना करया करो, अच्छी बात कोनी है, घर में तकरार अच्छी कोनी बने, के नुकसान हो जा। मेरे समझाए जे माने, तो थारी जाण में मैं कहंदी कोनी की। मौसा, माँ तो बतेरी कहवे है, ये भाई भाभी मानदे तो कोनी। वा तो थारी जाम्योड़ी सै, यो मेरे लाई कोनी मानदा। ऊंट बरगा मुंह आला, जब बे सींग फंसा के खड़ा हो जाए। कित जा रही है संतोष? जीजा, एक बात बताओ, मेरी बेबे की गलती कोना, और फिर भी हाथ ठाण का कौन सा मतलब है? सुनीता, आज ने देर ना हुई है, अर गलती काढणी शुरू कर दी। पहला नू बूझ तो ले, बात के हुई है? अच्छा, तो मेरी बेबे ही झूठ बोला है। वाह, के बतावां भाई? सुनीता, इनकी सही। ठीक सै बेबे? हाँ, मैं तो ठीक हूँ बेबे। ठीक के बात होगी बेबे? ना, के झूठ बोले, के साची, मन्ने नू बता दे। उसने फोन खराब कर दिया रामपाल ने, सारा फोन, एक तो टाइम पे आ गई, नहीं तो फोड़ दिया उसने। ये थोड़ा सा धमका दिया बेबे, मन्ने नू बता, इतना भी हक कोनी के मेरा? धमकाण तै तो काम ना चल्या संतोष। रामपाल ही बाजा है, अर नू करियो, हम देख लियो उसके पीछे लीला रहे हैं। हाँ, किमे लीला रहे ने। यो आ गया। मन्ने इसे क्या ते काम करूँ थी, मन्ने के दिखता कोनी। अरे रहने दे, ठीक है। रामपाल ने पूछ ल्यांगा। ठीक सै रामपाल? हाँ, ठीक है। हाय बेबे, यो तो पहले ही मरया पड़ा है, इसका के मारा थी तू? आराम तै भी तो समझा सका है। सुनीता। फोन है, फिर और आ जाएगा, सुसरा खराब हो गया। मन्ने मारी कोनी ना, प्यार तै समझाया ही था, थोड़ा सा नू हाथ पकड़ा के हाथ छूट गया जब इसका लाग गई। हाँ बेटी, मालिक ने कर रखी है इसने। बता भाई, के बात है? रामपाल, नू बता, मन्ने मारी थी तेरे? सिर देखो जी गेल्या ते। बेटा। गोला उठ रहा है। रामपाल, बेटा, तेरी माँ की इज्जत का सवाल सै, साची बता दिए, जे ना मारी होगी तो मैं माफी मांग ल्यूँ तेरे मौसा को। मारी सै माँ। रामपाल, क्यां तै झूठ बोला है? ये भी बोलने लाग रही है तू, एक तो गलती कर रखी है और ऊपर तै अपनी गलती छुपाण लाग रही है। बेटी, झूठ तो ना बोला, या संदका संदकी दिखण लाग, देख इसकी सिर में गोलो कितना बड़ा है। बाबू, इसका बेरा तो था, तम बात करे था, यो हाथ छूट गया इसका जी, पड़ गया था यो। के बात करे, इसने मालिक कर राखी बेचारे ने, इसकी तो तम भी तो ना दुखी करो इसने। हाँ, इब गलती तो हमने भी मेरी ए दिखे सै। बुलाए ते नू थे, इन्हें समझा के जाओगे, उल्टा मन्ने समझाण लाग रहे सो। बेबे, तुम्हारा आगे ना बोलण तै रुकदी, तो पीछे तै कौन सी कसर घाल दी होगी? इब मैं तो के बोलूं बेटी, तमने संदक दिखण लाग रही है, जे हमें इसने किमे कह दिया तो थम म्हारे ऊपर आओ रे सुसांदे। इसने इसके लक्षण देखे ना, तो म्हारा छोरा का कम खोट लागे सै। चल। अर थारी बेबे का ज्यादा। मान ले, मन्ने इससे धमका दिया, जा उठा भी लिया, तो ये फिर मन्ने जान तै मारेगा। चुप हो जा बेबे, बोलण लाग रही है, चुप हो जा। और बता दिया कि आज के बाद में या गलती आ गई ना, तो तू हमारा खातर मर गई, हम थारा खातर। बस। हाथ उठाण का कौन सा मतलब था इसका? कदे न्यू सोचा मैं रूस के आ जाऊंगी, घर ना बाड़ लेंगे। ना भाई, घर ना कोई जाना। बात बात पे के ताना मारे, न्यू कह मैं म्हारा घरां चल जाऊंगी, मैं म्हारा घरां चल जाऊंगी। न्यू ही चली जागी करना है, यही संस्कार दिए थे के माँ ने? अगर अगला घर जाके नाम कढ़वाइए। ए, मैं तो नाटी थी, मखा ना फोन करो सो, बुड्ढा आदमी ने क्यों दुखी करे। तड़के पहले हम बाबू बेटी बाजे, हम बारिश के में, शर्म आनी चाहिए तन्ने। ना तो न्यू भी देख लो, के नाम है, ऊं कदे ना एक आंगली भी ढांदा मैं इसके। आगे शिकायत नहीं आनी चाहिए बेटी। ठीक सै बाबू। हाँ। बिना गलती कोई किसी का कोना मार के राजी। चा-चू बना दे तेरे बाबू खातर। मौसी, मेरी बेबे की तरफ से हम माफी मांगा, कोई गलती कर दी। ना बेटी, मैं तो न्यू कहूं सूं, बेटा तू क्यों छेड़े था? जब तन्ने चलाणा कोनी आवे वो मोबाइल मुबूल के सही हो बळ जाणा, तो तू क्यों छेड़े था उसने? चौधरण, इतनो दिमाग हो तो सारी न बात बन जा, छेड़ण ने छेड़ दियो मोबाइल में, के गोली लागगी? अरे, यो तो जी दो टाइम रोटी खाण आओ बस, ना तो घर में ना आंदा इतना, ये मरे ही जा है। बता, बेचारा भाई न्यू है और ऊपर तो या मारण लाग रही है। और वो कट के तो वो फिर डाउनलोड हो जा रे, मारण का कौन सा मतलब था इसमें? चलो छोड़ो इस बात ने, क्यों बिना काम का राड़ बनाओ। चलो भीतर। आ जाओ भीतर, रोटी पानी खावांगे। चल, चल। बेबे, तू इतनी समझदार होके भी इतनी बावली बावली बात क्यों करे है? अगर थारे दोनों की लड़ाई होवे तो घर में बैठ के भी तो सुलझा सको था मैं। यो एक दिन का काम कोन्या, रोज का काम हो रहा है इसका। चल, इब तो चल मान ले, मैंने उसका मार दी, जिब सुनावा है। हर रोज छोटी सी बात भी कह दियो ना, उस पे भी खाना पड़ा है। बिना गलती कोई को ना मारे। चल या मानू सूं, मेरी गलती मानन लाग रही हूँ, मेरे तो गलती होगी। बाकी तो चाहे पूजा तो पूछ लिए, चाहे माँ तो पूछ लिए, इनका तो सारी हाण का यो ही काम सै। सवेरे बोल दे माथे में तोड़ी पड़ जाए इनका। कोई बात कोनी, थोड़ी सी नरम तू पड़ जा, थोड़ी सी नरम जीजा पड़ जाएगा। मैं न्यू ना कहती सारी गलती तेरी है, ठीक है? और तू समझदार है, देख बेबे, इब आगे सुधार ले। इब तू न्यू देख ले, अक बाबू की क्या हालात हो रही है, सर पे अपना माँ कोन्या है, कौन समझाओगा? बिना माँ की बेटी हाँ पा। सारी समझू सूं मैं, पर न्यू बता, रोज की रोज हाथ तो कोन तुड़वाए जाने, धक्के काम की जिब्बे ले, जिब्बे थप्पड़ मार दे हैं। इब न्यू देख, माँ आई बड़ा अच्छी थोड़ी लागी हूँ, छोटी हूँ तेरे ते। तू मन्ने समझांदी अच्छी लागे, ना कि मैं तन्ने समझांदी। अरे मैं घर में बैठी हूँ, हैं, और ऊपर तो बाबू न्यू देख ले, के कमाण लाग रहा है। मैं तो समझ जाऊंगी, कोई बात कोन्या, पर जांदे जांदे अपना जीजा ने समझा दिए। चल, बता दी ना तेरे ते भी गलती होगी मेरे ते, उसने फोन का वो करया था, सारा किमे उड़ा दिया तो छो आ गया मन्ने, जिब करके मन्ने उसका मार दी। हर आगे चल मैं तो इसी गलती कोन्या करूं, पर इसने तो सारी हाण न्यू ही राखना है ना, ये तो कोन्या सुधरे। कोई बात कोनी, मैं मौसी ते भी कह जाऊंगी और जीजा ने भी कह जाऊंगी, ठीक? आराम ते रह लियो, मत ना लोगां ने तमाशे दिखाओ, दुनिया तमाशे देखण की होया करे। और अपना घर में न्यू बेरा कि आपां ने क्यूकर चलाना है, घर चलाना लुगाई का हाथ में होया करे। ये बात तू मन्ने सिखाया करदी थी, आज मैं तन्ने सिखाण लाग रही हूँ। तो यही सोच के तो बाबू कानी देख के मन्ने आज तक थारे धोरै फोन कोन्या करया ना कद्दे भी। जिसी भी होई है ना अपनी सल्टी सा घर के मायने उरे आगे तो बातें कोन्या जाण दी, पर जब पानी सर तो ऊपर जा लिया जिब के करूं? इब तन्ने तो फोन कर दिया अचानक, तन्ने न्यू बेरा है, अब फोन सुने पाछे बाबू की क्या हालत हुई है, हैं? बीपी लो हो गया था, उसे टाइम डॉक्टर के लेके भाजी मैं एकली, हैं? घर ना न्यू कोनी, मेरा अपना भाई बैठा है, ठा के चाल पड़ेगा, भाई हूँ, भाण हूँ, मैं ही हूँ। ठीक है सै, मेरे दिमाग में तो निकल गई, बस छो छो में कर दिया मैंने फोन। आगे तो इसी किमे गलती कोन्या होवे ने, जे किमे बात होवेगी भी तो तेरे धोरै फोन कर लिया करूंगी मैं। कोई बात कोनी, अगर गलती कर भी दी तो मेरे ते बता दिया कर, ठीक सै? और अगर तू झुक जाएगी ना तो कोई छोटा बाप की कोना हो जाएगी। ठीक सै सुनीता, आज तक तो मैं समझांदी आई थी तन्ने, पर आज तन्ने समझा दी। क्या करे सै ना कि जरूरी कोन्या कि बड्डे ही समझावे, कदे कदे छोटे भी इसी बात समझा दे है कि घर बस जे है। कोई ना, आगे ते तन्ने कोई भी शिकायत का मौका कोन्या देऊं, हर बाबू का दाऊं ध्यान राखिए। चल ठीक सै, तो देखूंगी, दिखा कितना एक दिन समझदार पर नू बनेगी। बता मन्ने। और देख, आराम ते रहना है। और मैं जीजा ते कह के जाऊंगी, जरूरी ना कि मैं तन्ने समझाऊं, उसने भी समझा के जाऊंगी। और लड़ाई होवे तो दोनों जनी भी भीतर बैठ के समझौता कर लियो, ना कि गली में। ठीक है? ठीक सै। और इब देख, तन्ने कितना बढ़िया परिवार मिल रहा है। दूसरा कौन है? इब दूसरी थोड़ी ना है। यो अपाहिज है बेचारा, इसका कौन सी बन्नो आ जाएगी, अक आके तेरा बंटवा लेगी आधा आट। यो इसने दो रोटियां की बस जरूरत है, दो रोटी दे देगी सुख शांति ते, या छोरी कोई दिन में पराए घर की हो जाएगी। देख सुनीता, ना तो मेरे के लिए पूजा लड़दी ना, ना माँ किमे कहंदी, उल्टा माँ तो मेरी मेर लेवे सै। पर के करूं, बस हो गया था दिमाग खराब जो मन्ने भाज के फोन कर दिया थारे धोरै। आगे तो ध्यान रखूंगी सारी बातां का, ना भड़क ले तू। ठीक सै। चल, रोटी बन गई, रोटी खा ले। तो रोटी तो खा लियो पहला, फिर जाइयो तम। चल ठीक सै। पाणी पिए ना, वा गिलास भी न्यू बगा दे है, पर इनका नौकर लाग रही है। ये क्या टींगरी है बता, जे थोड़ा बहुत काम में हाथ बटवा दे, के बिगड़ जाए इसका। पर ना, क्या खतरा, आ रही सही, आपे कर लेगी। भाभी। हाँ। वो मैं परसों सूट ले आई थी, वो कित धरा है? सूट ले आई थी? हाँ। कित धरया था तने? वो तो आप आगे दिया था, मैं धर दियो, आप न्यू बोली मैं धर दूंगी। के बात, याददाश्त कमजोर होगी तेरी? मेरे तै किस टाइम पकड़ाया तने सूट? देख्या देख्या था मन्ने। अरे एक बात बता, तेरे सूटां का मन्ने ठेका ले राख्या, मैं के ध्यान राखूं? तेरा सूट तने अपना आप ध्यान रखना चाहिए ना। फिर भाभी, मन्ने तेरे आगे दे दिया, मैं धर दिया भाभी, तू न्यू बोली धर दूंगी, ठीक सै। तेरे सूट के मैं सिम कोन्या रही गेली, जो उसे का ध्यान रखूंगी, मन्ने और भी काम घणे हो जाए। आई समझ में तेरे? फिर अपना भाभी काम अपना आप तो नहीं कर सकती किमे। सिमणा दे के आऊं आज मैं, ज्यां तै पूछूं थी, मन्ने पाया तो कोनी। दे आ, भीतर ही धरया होगा किते। मन्ने या कोनी खा गई मैं उसने। कोनी पाया भाभी, मैंने अलमारी में सारा देख लिया। तन्ने कोई चीज टाइम पे पावे भी सै? किसे काम की कह दियो, जे रोटी की कह दे, तन्ने साग भी कोन्या पावे भीतर रसोई में भी कित धरया सै। पर अलकन सी हो रही है ना, किमे काम धंधा तो करना कोन्या। भाभी, आज ये पूछी थी, आज तू मेरे सर पर चढ़न लग गई। आज के पूछी थी? तन्ने तो हर छोटी बात में भाभी मेरी वो कड़ै सै, भाभी मेरा बैग कड़ै है, भाभी मेरे लत्ते कित सै, सारा किमे भाभी ये ध्यान रखेगी के? किमे थोड़ा बहुत तम ही रख लिया करो। माँ पाछे आपे हो भाभी, ये माँ ने क्यूकर पूछूं मैं? माँ थोड़ी धरै सामान मेरा किमे। ना, इस घर में तो अकेली मैं ही रहूं सूं, ना तू रहवे, ना तेरा भाई रहवे, ना तेरी माँ रहवे। सारी चीजां का मन्ने ठेका उठा रख्या, मैं ही ध्यान रखूं। फिर सूट साट के मेरे भाई और धरै है भाभी, तू चाले कर रही। मैं के चाले कर रही हूँ? भाई, मैं सूट पूछूं थी भाभी ने, न्यू कह मन्ने कोनी बेरा। एक बात बताओ, मन्ने और भी काम बथेरे हो ज्या सै। इब सूट चलो इसने मेरे ते दिखाया, तो भीतर ही होगा, बेड में, उसमें देख ले, बेड में, जे अलमारी में ना पाया तो। इब काम करन लाग रही सूं। अरे बावले ढिंडा है या, देख के दे दे वो सूट। मन्ने घणी बार देख ले भाई, आधा घंटा हो गया, मन्ने अलमारी एक बात बताऊं, इसका तो ऐसा सिस्टम हो रहा है, जे आगे धरी होगी ना कोई चीज, तो भी न्यू कहेगी, मन्ने तो कोन्या पाई। तो फिर तेरा किमे बिगड़ जाएगा के? हाँ, तम भी मन्ने ही सुणा द्यो, मेरा किमे बिगड़ जाएगा। मन्ने और काम कोन्या, मन्ने न्यू बता द्यो पहला। ये भी सारा काम करके आई हूँ, कासण देखियो, कासण थे, कासण मांजूं थी। घर का यो एक काम है, और कितना घेर का करके आणा पड़े है। क्यों? उनका तो सारा के नाम है। इसे के भाभी, अपना डांगर बंध रहे हैं, घेर का भी करके आणा पड़े है। डांगर तो बंध रहे सै, देख लियो इसका दिमाग कित सै। इब थे फिर तम मन्ने कहो थे। भाभी, भाई ठीक कहवै है, घेर का तो माँ करके आवै काम है, यो घर घर का है। अर भाभी, तेरे पे यो घर का भी कोनी बणता। अच्छा, देख किसी बोलण लाग रही सूधी छिपकली, न्यू तो मेरे आगे न्यू बणी रहेगी जाणी, बस वो शहर के भाई आ जाए जब सूधी बण जाए। एक बात बता मन्ने, यो काम मैं नहीं करती तो पड़ोसी आके करके जा सै? भाभी, न्यू तो मैं भी करवाऊं, के तू एकली लागी रह काम का? ए हाँ, हाँ। पूजा, रहने दे। पहला वो पहली राड़ थी ना, वो तो बुझी ना है, और दूसरी और छिड़ जाएगी। तो वे मिल जाए तो तेरा ठीक सै, ना तो और ले दूंगा तने मैं। हाँ, हाँ, डट जाओ तम, बता दी ना, ये जोड़ूं थारे दोनों के हाथ, तम तो बहन भाई सारे एक से हो रहे सो। सूट की बात रहेगी ना, तो सूट सुन, अगर जे मिल गया तो ठीक सै, नहीं तो नया लिया के दे दूंगी, सिमा लिए। के एक सूट की बात है, उस पर भी म्हारे लड़ाई करवा दे तू तो। भाभी, मैं तो किते नी लड़ाई करांदी। और के सै, और तू के करवान लाग रही है? मिलेगा तो मिल जाएगा, नहीं पड़ा रहूगा। हाँ। मैं तो किते नी लड़ाई करांदी थारी। भाई ने देखते ही गिरगिट रंग बदले है ना, उसे ढाल रंग बदल दिया। अर तम ना छोटी छोटी बातां पे ना घुलना छोड़ दो, फायदे में रहेगा। या बात कोन्या कभी मेरे घर क्यां ने मेरे तै समझा दी तो सारी मैं ही समझूं, किमे तम भी समझ लियो। या बात तू ही समझ ले और अपने भेजे में डाल ले। डाल राखी है मन्ने तो भेजे में, दाऊ समझ में आगी भी इस घर में मेरी कोई कदर कोन्या। आवे है ना, वो भी सुणा दे है। बस भागवान, ये जोड़े हाथ, थोड़ी डाउन बोल लिया कर कति। हाँ। ऊंची न्यू आवाज ना ऊपर रखे कति। मेरी तो बोली ऐसी है, आई समझ में? हाथ तम ही के जोड़ो, मैं तो पैर पकड़ लूंगी, जे सुख शांति तै इस घर में रहण दो तो। तेरे गेल तो ना बात करना है और दिमाग खराब करना। हाँ, मेरे गेली बात करदे दिमाग खराब हो सै थारा, और तो कोई करदा ही कोन्या। बता, इन्ने आई या भाषण दे के चली गई, इन्ने न्यू आया, यो भाषण दे के चले गया। रहेगी मैं, कर लिया अपना काम, इनका तो किमे कोन्या जाणा। देखी जाए क्यूकर घर बसेगा। बाहर लिकड़दे भी शर्म आवे सै। इसी समझदार बहू, इसा समझदार छोरा, करम फूट गए मेरे। माँ। रामपाल, आजा बेटा, उरे बैठ मेरे घर। ऊपर बैठे कोनी जावां। मैं बैठाऊं, मैं बैठा। देख, हिम्मत करे ना, जो क्या करे, हिम्मत का राम हिमाती है। अर कोशिश करेगा ना, तो तू खाट पे बैठण आ जाएगा। छोटे छोटे पायां का खटोला दे के आई हूँ, वो बना देगा ना मिस्त्री, हाँ। फिर वो भर दूंगी मेरे बेटा खातर। ठीक सै? ठीक सै माँ। बाड़ा में तै आया था मैं तो, भूख लाग गई, रोटी कोनी लेके आई माँ तू? बेटा, मन्ने काम था घरां। अच्छा। ठीक सै, मैं उरे घाल दूं मेरे बेटा रोटी, मेरे धोरे बैठ के खा ली। ठीक सै माँ, उरे खा ल्यूंगा मैं तो। हाँ बेटा, एक बात बता। हाँ माँ। ये तेरी दो रोटियां खातर इसका करण का घर क्यों उजाड़े सै? मैं के करूँ माँ? हैं? मैं तो सब दिन उड़े पड़े रहूँ। कदे कदे। करदा भी कोनी किमे, फेर भी तन्ने देख के तेरी भाभी राजी कोनी। तू न्यू कर बेटा, ओड़े रहा कर, अर मैं ओड़े पहुंचा दूंगी, बेबे के हाथ पहुंचा दूंगी रोटी, मैं नहीं आन पाऊंगी तो। हाँ? माँ, करण भाई का घर उजड़े सै, तो एक काम करूँ, मैं छोड़ के चले जाऊँ सब कुछ। ना, ठीक हो जाएगा माँ। कड़े जागा छोड़ के? कड़े अनाथ आश्रम में चल जाऊंगा माँ, के करूँ? अनाथ आश्रम में ओडे ने कौन राखे बेटा? अनाथ आश्रम होया करे छोटे बालकां के, कोई जाम के छोड़ जा, बाहर के सुआ जा, उनने पाले। अर रोड बालकां ने कोई ना राखे अनाथ आश्रम में। रोड पर भीख मांग लूंगा माँ, कोई ना कोई तो देगा रोटी। हैं? किसके आगे बताओ बेटा ये बात? के करूँ? एक माँ आगे। अरे, मेरे पे के सुनी जा, तू न्यू कर, आपां माँ बेटा घेर में रहण लाग जावां, और के करां? ना माँ, मेरे साथ में तू क्यों दुखी होवे? हैं? एकला पड़ा रहूंगा मैं उड़े। यो दुख तो मैं मरूंगी ना, जब खत्म होगा। और फिर न्यू कह करे, माँ के पेट में चाहे डला लिकड़्या हो, वो तो जाओ, वो भी अच्छा लगे। मन्ने इसा ही करण, इसा ही तू। वा तो सै माँ, तेरे खातर तो दोनों एक से हैं, फिर मेरे कर्म माड़े हैं, बने भी के। तू न्यू कर, इब तो मैं रोटी ल्याऊं सूं, रोटी खा ले, हाँ, फिर आपां सांझ ने ना ओड़े रहवांगे माँ बेटा, अपनी बेबे ने भी ओड़े रखांगे, इन्हें छोड़ देंगे दोनों धणी बीरां ने, के बेरा ये रह जा, बस ये जा कुकरे। ठीक सै माँ। हाँ? देख लिए जो तन्ने ठीक लगे। ठीक सै, मैं रोटी ले आऊँ। ले आ माँ। फोन पड़्या उसका, छेड़िए ना, कदे फेर छेड़ दे। ना माँ, इस फोन पर तो सारा रोला हो गया था, दूर कर दे इसने। हे भगवान। चल, करवा दूंगा मैं तेरे की बात, है। हाँ, बस ठीक रहे। करण भाई, अरे मैं पूछा, बाइक चाहिए थी यार तेरी। बाइक ले जी, घर नहीं मस्त में। महाराज जी, राम राम। ठीक सो के? घर ले जी कोनी, घर कान छोड़ जिए। चल, और किस जागा? मन्ने एक बार भिवानी जाके आना। अच्छा, जल्दी आइए। क्यों, सुनीता के पेपर है। अच्छा। पेपर दुआ के लाने पड़ेगा नहीं मन्ने। कित भिवानी है के? हाँ, तेरा नू है, बेरा ना है। एक दिन मोटरसाइकिल लेके उठ जाने, या हफ्ता में आओ 10 दिन में, ऐसा काम ना कर दिए। मेरे ला काम में ऐसा आया, तने बेरा बात सै। ना, मन्ने चाहिए शाम ने मोटरसाइकिल। कोई ना, ले लिए तो। नहीं, मेरे ला घरा खड़्या है, उसने ले दिया उसमें एजेंसी में, ठीक है? चल, ठीक सै। ठीक है। अरे किस्मत रहे, देख, पैंट भुंडी हो रही है और ऊपर चप्पल पहन रहा है। साले ने के देखा होगा यार? ना रे सांभर, तो क्या जवाब। बाकी साली देखत थी उल्टी होके। अरे बात सै यार, जाओ, नजर मिल गई थी। वो तो टाइम किसी किसी होगी, नहीं तो उसे टाइम पे करना था। चल, सामान कटेगा, सत्री डाली तो चल, देखते हैं। शुक्र है, सारा किमे चाल तो पड़्या। मन्ने तो उम्मीद ए कोन्या थी। अर कै दिन में जाके चाल्या सही हो। बढ़िया हो तो गया काम। या तो मन्ने मेल आईडी याद थी, जिब चाल पड़्या यो। नहीं तो इसका के भरोसा था, चालदा ना चालदा। सुनीता का फोन। हेलो, हाँ बेबे। हाँ, राम राम बेबे, ठीक सै? के बात है, आज घणा दिनां में फोन करया तन्ने जाए पाछे, नाराज हो रही थी के? ना, नाराज क्या थोड़ी हूँ। तो, हाँ। दिवाली मेरे पेपर है, आज मैं चाल रही हूँ। मैंने सवेरे फोन करा, तेरा फोन स्विच ऑफ आओगा। ए, वो बताऊं थी ना तेरे तो, वो फोन खराब होया, जिब का आज जाके ठीक होया सै। हाँ। तो मैं 10-15 मिनट में भिवानी पहुंच जाऊंगी, जिस दिन भेज दिए बच्चे को दे। हाँ, हाँ, जरूर भेज दूँ, ले। सुनोगे? जल्दी भेज दिए, मैं खड़ी रहूँ अड़े। ना, ना ही बाजेंगे, ले। तो फोन कर दे, तेरे आने तो पहला भेज दूंगी। हाँ। नू कहूँ थी, सुनीता का फोन आया सै। अर वा आण लाग रही, 10-15 मिनट में अड्डे पे पहुंच जाएगी, जाके ले आओ उसने। अरे, जाके तो मैं तो काम आऊँ था। ये काम तो नू ही होंदे रहेंगे। मेरी बेबे रोज रोज कोनी आती, ये तो पेपर था, पेपर के बहाने तो आ जाएगी। चल ठीक सै, गुस्सा ना हो, जाऊँ। ठीक सै, गुस्सा कोन्या होंदी, वो आपने कहना उसे हिसाब तै आपने बेरा ही सै, आपने काम हो जाए है, जिब आप और किमे कोन्या देखो। ठीक सै, जाऊँ फिर। ठीक। ले भाई, अब तो सूती ढाल जी लाग जाएगा, नहीं तो अकेली पड़ी रह्या करदी। इनने तो सारयां ने छोह के सिवा किमे काम ए कोन्या था। ले, आओ उतने उस खातर किमे बना ल्यूं। के बनाऊं? उसकी मनपसंद खीर सै, वा बना ल्यूं, चढ़ा दूं, आओगी उतने बन जाएगी। पूजा ए, ए पूजा ओ। हाँ माँ। ओड़े माँ माँ करे जाइए, सुन भी लिया करो। हाँ माँ। बेटी, यो सुतारियां का सूट पहर लिया, ब्याहड़ी कोनी तू। माँ, ये तो मूसे काटदे रे धरया धरया, मैं वो पहर लिया। हाँ, इतना ओढ़ण पहरण पर ध्यान दे, इतना काम कर लिया कर बेटी। काम तो करवाऊँ हूँ माँ, भाभी गैल लाग के। तू घेर का कर आवे है, माँ घर का कर ल्यां। हे, वा तो जिसी सै उसी सै, तू हाथ पल्ला ला लिया कर। देखिए आंगण की झाड़ू ना लिकड़ी है तड़के की। माँ, ये तो कोनी लिकड़ी। ना, जिसी सै ना मेरा के देख लिया भाई, तमने मन्ने नू बता दियो पहला तो, हैं? थोड़ा सा टाइम मिलता ही तमने मेरी चुगली सिवा और किमे काम कोन्या के? तू इतने कान लगावे, इतना आंगण में झाड़ू क्यों ना लाई बेटी? कान कोन्या लगाती, काम मैं करूँ थी मेरा, कासण मांजण लाग रही थी, पर तमने देख्या ना। फिर एक बात बताओ, यो छाती पे छड़ा क्यों बिठा राख्या सै? इतनी शिक्षा देण लाग रहे ना, इससे पहला इसका बूटा बाल दो, जो पेंडा छुटा इससे भी। अरे किमे काम धंधा सिखाओगे ना इब तै, जिब जाके किमे समझ में आओगी इसके, नहीं तो सीधे नू कहेंगे, माँ राण ने किमे सिखाया कोन्या। संतोष है, के बोलण लाग रही है? अच्छा, इब सही कह दूं तो तमने गलत लागे है, मेरे पै तो अडण तक किमे कोन्या बनता। मन्ने नू बता, तेरे खुद का तो मासा है कोनी, मन्ने और लाग जा रांड मुंडी करने। तेरे लिए माँ ने तेरे बाबू ने के सिखाया सै? मैं ना बोलूं तो मेरे सिर पे चढ़ दी आओगी। मैं नू कोन्या कहती ना भी मैंने थारे तै गाल दी है, तो जो बात सै वे है, अगले नू ही गाल देंगे। फिर भाभी, काम तो सीखण लाग रही हूँ मैं, गाल क्यों देंगे? तू जा कर ले काम। रहण दे, काम सीखण आली, ये बाहरी की कही थी, या तो तेरे तै कटी कोन्या। हाँ, तेरा, तू तो आम लाओगी यार, हम कर लेंगे काम। काम तो बाहर के करे सै। नमस्ते भाई, नमस्ते। के बात हो रही है? माँ, के बात हुई? बैठ जा। किमे ना बेटा। बात क्या होनी थी? नू बता दे मन्ने, ये चौधरी कम थे के मेरे ऊपर, जो तू और चौधर झाड़न लाग गई मेरे पे आंदे आंदे ही? बेबे, मन्ने कौन सी चौधर झाड़ दी, मैं तो पूछू ही हूँ। जिस तरह तू सर पर चढ़ रही मौसी के, नू या तमीज सिखाई थी के अक बड्डे गेला नू बात करया करे। बात सुन ले मेरी कान खोल के, मेरे तो भाषण देने की जरूरत कोन्या। छोटी सै ना, छोटी बन के रह ले। या है बड्डी, आपां सारे छोटे हैं बेटी। और ठीक सै सारा? हाँ, हम तो ठीक सां मौसी। है ना? पर अड़ै ठीक कोन्या किमे। कोई बात नहीं। किमे ठीक कोन्या, तन्ने तो गलत दिखेंगे। उस दिन भी आए बाबू बेटी दोनों, सुना के मेरे ताई चले गए। भाई, तो मैंने अपने कानी सुनी है, जिस तरह तू बोलण लाग रही थी। तो आराम से भी बोल्या कर, बड्डी है तेरे तै या, सासू है। पूरी बात का ना बेरा हो ना, तो ना ही बोल्या कर। हाँ, तू बता दे पूरी बात। अरे बैठ, तू मेरी पूरी बात बता दे, के बात है? ए, सासू तो सिर पे कोनी बिठाई जा मेरे तै। अक्सर की बात होगी ना, वा कही जागी। सही समझ में सासू तो तने मिली है कोन्या, अरे रुक जाओ, रुक जाओ दोनों। हाँ। आंधी लड़ने लगी इसके। बैठ, बैठ जा, बैठी, बैठ। रुक जाओ, रुक जाओ। बैठ जाऊं। हाँ, इन्हें किमे ले ले, इन्हें तो करवा ली सारा किमे। मन्नू लगा है जन मेरे बेबे कोनी तो तू इनकी है। अरे रुक जा भागवान। देख ले। कोई बात नहीं बेटी, मैं बुरा ना मानूं इसकी बात का। मौसी, कै एक दिन बुरा ना मानोगी? नू थोड़ी चाल्या कर घर में, और घर गृहस्थी नू किस तरह चालेगी? नू बताओ, कै एक दिन झेलोगे? इब मन्ने नू देख ली, या किसकी गलती है? बेटी, मेरी तो बीत गई, बस मैं तो भगवान आगे न्यू हाथ जोड़ू हूँ, या छोरी और गेड़िया में दे जा ना, थामा बेटा अपने घेर में पड़े रहो, बिल्ली दिखे न कुत्ता भौंकेगा। क्या खातर पड़े रहोगे मौसी? कै एक दिन दूर रहोगे, दूर रहने तै के बला टल्या करे? हर एक चीज की हद हो है बेटी, हाथ में जोड़ लिए, पाँव में पकड़ लिए। इब लोग मन्ने ही बगड़ की लुगाई न्यू कहे, तेरे में कमी होगी, तू है बहू ने देख के राजी कोनी। तू लिकड़ गई ना बाहर तै, घेर में चली गई, तो इसके खुले राज हो जाएंगे। मैं ड्यूटी पे जाऊंगा, हैं, और या 24 घंटे गाल में बैठेगी दादी बन के। के बेरा बेटा, अपने ऊपर बोझ पड़ जाएगा, तो अपना घर बसा लेगी। हाय माँ, के मानण की ही आ। घर बसाण नै कौन सी फांसी तोड़ राखी मौसी, के काम है इसा? अरे इसा तो न्यू कोनी भाई एकली लागी रह काम का, थम गैल लागी रहो दोनों माँ बेटी। ज्यूकर मेहंदी सुक्या पाछे रंग छोड़्या करे न, ज्यूकर आदमी मरया पाछे याद आया करे, अक उसमें के गुण था। पाछे आंख्यां में गूठे दे दे रहोगे। चल, चा चू बनाऊंगी तेरी बेटी खातर। चलो। ठीक सै माँ, मैं भी जा रहा हूँ। काकी, ठीक हो जी? हाँ, ठीक हाँ। काकी कित गई? वो तो घेर में जा रही है। अच्छा, घेर में जा रही है। के काम था? काम तो के था, काकी दूध की कह के आई थी घर, हाँ। तो मेरी माँ ने कही थी, बोली, क्या ये दूध ले आओगी? चलो कोई बात नहीं, घेर में तै आ जाएगी जब मौसी, तो मैं बता दूंगी। साली, बात नू है, इब तू आ रही इस घर में और तू लेण आओगी, तो एक आधा टोपा फालतू घल जाएगा। क्यों, इसा मेरे में के लाग्या जो मैं लेण आऊंगी तो एक दो टोपा फालतू घालोगे? मेरी मौसी लेण आया करेगी दूध, तो मैं तो पेपर देण आ रही हूँ बस। ना ना साली, मतलब कोई कोनी, मतलब वा बात सै, सामण लायक दे, भोलेनाथ तो मेरी सुण ए ली। मतलब के सुन ली भोलेनाथ ने तेरी? साली, तन्ने के बेरा कोनी, ब्याह में तन्ने देख्या था ना, जद के मैं तो तेरे गुण गाया करता, सपन्यां में भी तू दिख्या करती। रहण दे, घणी खुली आंख्यां तै सपने ना देख्या करदे, सारे सपने साच्चे कोन्या होया करदे। सपने साच्चे तो वे हों जो खुली आंख्यां देखें, बंद आंख्यां तो वे सपने कहलावेंगे। जिस दिन तो भाई के फेरे में तू बैठी देखी थी ना, उस दिन तो इस दिल नै चैन कोनी पड़ रह्या। अच्छा, वो है के तू जो मोबाइल की लाइट नै कदे बंद करै था, कदे चासै था उसनै, पर इब तो तू घणा ए बदल गया, जब तो घणा सुथरा था। सोणा तो मैं इब भी हूँ, बस नजरां का फेर सै। अर एक बार उन्हें नजरां देख, इब भी घणा ही सोणा हूँ मैं। रहण दे, इब क्यों मस्का लगाण लाग रहे हो? मौसी आगी ना तो निरा रोला करेगी। तो इसमें रोले कौन सी करण वाली बात है? बेबे आगी ना, जीणा हराम कर देगी वा। मेरी मौसी तै कह दूंगी मैं, दूध ले आओगी। दूध मौसी नहीं, तू आ जाइए। ये मन्ने के घर का थोड़ी बेरा थारा। कोई ना, मैं बता दूंगा। शाम नै तन्ने घुमा ल्याऊंगा घर कानी भी। वो चाची नै कह के अर ले जाऊंगा एक बार, ठीक सै? ठीक सै। हाँ, बाकी चल। चाय पाणी तो पी जांदे। अरे, फेर ए पीवां चाय पाणी तो, इब तो रहण दे तू, हैं? ठीक सै, घर नै आंदे जांदे रहियो, रहूं इतणा तो आ जाया करो। अरे, तू टेंशन क्यों ले रही है? तू मेरा नंबर ले ले, कोई आए फोन मारिए, उसे टाइम हाजिर रहूंगा मैं। ठीक सै, नंबर दे दियो तू। हाँ। वो ठीक है, मौसी आ जाओगी ना जब मैं बता दूंगी। चलो, कोई ना, कह दिए। ठीक सै पूजा तू? हाँ, ठीक सूं भाई। के कहा है भाई? वो कुछ ना, वो दूध बंधवाया होगा ना मौसी ने, तो वो बताण आए थे। फिर घणी बार होगी थामने बतलांदा ना। के ना, वो पेपर का पूछे थे ना। अच्छा। फिर भाई भीतर बैठ जा, चाय पाणी पी ले रे। ना, एक बारी भिवानी जाके आणा हमने, लेट होण लाग रह्या सूं। मजा ना, यो काम तो कर जूंगा। हाँ, मेरा आंदे लेट होण लग गया, इब तक तो हम बतलावां भी थे भाई। तुम, हम तो बस पढ़ाई के बारे में बतलावां थे, वो बतला पूरी होगी हमारी, चालां अपणा अपणा काम पे। ठीक है। बाकी ठीक है, हैं? बाकी साची सच बता, के कहो था? कुछ ना कहो था पूजा, कुछ ना कहो था। के बेरा तेरे पसीने क्यूकर आ रहे फिर? वो गर्मी घणी हो रही है ना, जाती। चल। चल भीतर बैठ जा। भीतर कोना, मैं पढ़ूं थी बस आड़े। ठीक है, पढ़। हाँ, तन्ने बता दूं सारी बात, पूछण आई है। आए पाछे बाबू धोरै फोन करके एक बार पूछी ना है, दवाई पाणी टाइम ते ले है कि ना ले है। न्यू करूँ, एक बार फोन कर लूँ। सारी हाण पढ़ाई पढ़ाई थोड़ी काम आवेगी। सुनीता। हाँ जीजा। क्या करण लाग रही? कुछ ना, बस पढ़ण लाग रही थी। के बात है, घणे खुश दिखो आज। अरे खुश के, बस न्यू जाके आया था, यार दोस्त धोरै बैठ के आया था। और 24 घंटे पढ़ाई ना करया कर, घूम फिर भी आया कर। आई बात सुन। 24 घंटा कित पढ़ूं, पेपर सर पै आ रहे हैं जीजा, पढ़ना तो पड़ेगा। दिमाग ने फ्रेश रखेगी ना, जब भी ध्यान लगा पढ़ाई में भी। मेरा दिमाग तो फ्रेश ही है, पर नू बता दो, इतने राजी क्यां तै हो रहे हो, के बात है? के बात? बता दो कुछ तो। सुन, तेरी बेबे ने तो मेरी खुशी कती हजम होवे कोनी, और तू भी गेल लागी के? मैं गेल कित लागी, मैं तो पूछूं ही हूँ, के बात है, कोई बात है तो बता दो। अच्छा, बामण ने दिखा गया था मेरा, दिखवा गया था भविष्य के है मेरा। अच्छा, तो मेरा भी हाथ बता देना, देख के के है। अरे मैं के बामण हूँ, पर ले, तेरा हाथ भी देख दूंगा, इतनी तो जानकारी सै ही। तेरी तो सही लाइन ही। फिर किम बताओगे कि लाइन नहीं देखी जाओगे? बहुत जल्दी ना सोणा छोरा तेरी किस्मत में है। देख जीजा, यही बात तो मेरे बाबू कहा करे, और यही बात आपने कह दी। हाँ तो सही। इस तै भी आगे किम बताओगे? इस तै आगे, इस तै आगे तो ना मेरे तै भी भारी सही नू मोटू बैठा है, उसके लिए ब्याह करवाना पड़ेगा फिर। रहने दे जीजा, किमे कोना, सारी झूठ है। देखिए। न्यू हाथ में हाथ घाले बैठे रही हो तम। अरे और छोरे की जरूरत भी के सै, तू रह जिब, हैं? बेबे। नू कोनी कहंदा भी मैं ही सूं। के बोलण लाग रही है तू? तू तो बोले ना, चुप कर जा। ए बेशरम, नू बता मने, डायन भी सात घर छोड़ के वार करया करे है, तू घर की घर में अपनी बेबे का घर उजाड़न पै तुल रही है। किमे सोच समझ के बोल ले, के बोलण लाग रही, नू बेरा है? जीजा है मेरा यो। हाँ, हाँ, किसा जीजा साली का रिश्ता है, सारा किमे अपनी आंख्यां तै देखा है, कानां तै सुनी है। आई समझ में? हंसी मजाक कर ली, वा भी बर्दाश्त कोनी हो रही के तेरे? यो हंसी मजाक हो सै? नू हाथ में हाथ पकड़ के बैठोगे? अरे चुप हो। इस घर का छोरा चाहिए मिलेगा आगे तने। अरे अरे मैं समझू कोनी के तो बात कोनी मैं। पूछ ले, के बात हुई है? किस बात पर हाथ पकड़ा था? हंसी मजाक जीजा साली में चलती रह, नॉर्मल सी बात है। बात तो जिब पूछूं ना, जिब मन्ने किमे देखी ना हो, सुनी ना हो। जब भी तो तू इनकी मेर लेवे थी ना, मेरी बेबे होके तू इनके साइड बोले थी। मन्ने के बेरा दाल में काला योड़ा सै। एक तो ना सोच समझ के बोले, बड्डी है तो बड्डी की जगह पर रह। उंगली नीचे कर ले। ए, के करण लाग रही हो? करना के सै? गेट खुला पड़्या सै, तड़के ही लिकड़ां हम तो, सांझे बड़ां हां, तो भी इस घर में न्यू जुलूस लिकड़दा देख। देख ले माँ अपने बेटे की करतूत, मेरे होंदे सुहांदे ही या आई सै, इस पे डोरे डालण लाग रहा सै। अरे डोरे के, मन्ने तो न्यू लागे इनकी बात भी हो ली। अरे के बोल शर्म कर ले किमे। तेरी छोटी बेबे सै या। हाँ, हाँ, छोटी बेबे, इसे बात का तो सोच हो रही सै मेरे। इसने बहन आला रिश्ता रख्या ही कोन्या। हाँ, या तो मेरी सौतन बनने तैयार हो रही है। ए संतोष। माँ, चाहे मेरे वैसे तू दो थप्पड़ मार ले, मेरे बर्दाश्त है, पर जो यो कर रहे थे ना, न्यू बता, यो हाथ में हाथ पकड़ के बैठण का कौन सा मतलब सै? वो भी गाल में। अरे छोटी साली सै इसकी। मंदबुद्धि, दिमाग सै कोन्या, अक सारा ही बेच खाया था ना यो। ओहो, दिमाग भी सारा तेरे में ही सै, जो न्यू सोचदी होगी, के इसका के है, इस तै बात कर लूंगी, दोनों की हो जाएगी सेटिंग, इसके लात मार के काढांगे घर तै। सच्ची बात, अनपढ़ रहेगी तू, अनपढ़ गंवार है तू। हाँ। बोलण देगी। अरे के बोलण लाग रही है, थोड़ी शर्म कर ले, अपणा बालकां समान है या। संतोष, आदमी गिरे देखे थे, फिर तेरे तै तळै तळै। अरे तन्ने अपणे खून पे विश्वास कोनी, शर्म कर थोड़ी बहुत। जे या बात तेरे बाबू ने सुन ली तो के कहेगा? अच्छा माँ, गिरोड़ी भी मैं ही होगी, लक्षण तो करे ये। अर यो थारा बेटा। अर रही बात बाबू की, बाबू ने भी तो बेरा लागना चाहिए कि उसकी बेटी उरे आके क्या हरकत करण लाग रही है, क्या गुल खिलावै सै। ले मौसी, सारी गलती मेरी बेबे की है और हम तो हमने गलत समझा करते। अच्छा, वही बात है, आज तक तो सुनी थी कि गाम की चिड़ी गाम कानी उड्या करे है। अरे तम तो सारे एक कानी हो लिए। करण। अरे चुप हो जा, तू चुप हो जा। घणी देर होगी सुणती ने। बस। घणी देर होगी सुणती ने। समझणी आदमी खातर। अच्छी बात कोनी थी। इब तो हाथ उठावेगा, पहले तो अपनी माँ अर अपनी बेबे खातर उठाया करता, और आज तने इस खातर मेरे पे हाथ उठाया। बस, बहुत हो लिए जोड़े हाथ। बेबे, इसके गैली खुश है ना, तो उसके गैली खुश रहिए। तू कै कान लाग रही है? गलती है तेरी, न्यू देख, तू बोल की मारी पिटा। हाँ, गलती सै मेरी। पिटा तू। हाँ, अपने आप गलती दिखेगी ना मेरी, क्योंकि मैं थारा दोनों जा, चुप हो जा। बस। कुआं जोहड़ मिल जा ना, उड़ै मर जा, जा किमे खा पी ले। हाँ, यो ही काम रह गया। चली जा। इसने तो माँ कद सुधरेगी? सारे रिश्ते कति न्यू तार तार कर दिए। मौसी, मन्ने ही गलती कर दी आके अड़ै, मन्ने नहीं आणा चाहिए था। बेटी। क्योंकि पहली थारे घर में लड़ाई माची रहा करदी, अर इब लड़ाई मेरे ऊपर माची है। हमने तो किमे ना कहा बेटी तेरे ते। ना मौसी, हमने कुछ ना कही। तेरी बेबे के मन में बेईमाना था, हम के कर सकां? जब अपना ही सिक्का खोटा हो ना तो दूसरे ने के कह सकां हां। मन्ने मेरे करण पे पूरा विश्वास है, इसा काम यो कर नहीं सकदा अक जिसते मेरी नीची नाड़ हो। इब उसका बेईमाना ना मरदा तो मैं के करूं बेटी? जा कर ले काम। बेटा, लुगाई खोटी हो ना तो उसके गैल लाग जा, अर घर बसा लिया करे। अर थारी तो राशि ए कोनी मिलदी। के बेरा किस घड़ी के तो थारे फेरे होए थे अर किस घड़ी का उसने पैर टेक्या था। जिस दिन इस घर में बड़ी थी ना, नारद नाचे सै। मेरे तो न्यू समझ में कोनी आंदी, अक तेरी मेर ल्यूं, अक उस बहू की मेर ल्यूं। के करां माँ, इल्जाम इसे लगाओ हो। उस बहू तै डरदी मैं तो तड़के जाके बैठूं सूं घेर में। माँ बेटा उड़ै पड़े रहवां, एक मकान सै उसकी छाया में। बूंद आओ सै, बादल आओ सै, आंधी आओ सै, रेड़ आओ। है माँ, दिक्कत मन्ने भी है, मेरी माँ दुखी हो रही, मेरी बेबे, मेरा भाई, पर के करूं, समझती तो कोनी। मैं तो सारी ढाळ हाथ जोड़ लिए इसके आगे। कोनी समझे लुगाई, मानने तो आप तै, अर ना मानने कोनी अपणा बाप तै भी। खुद नै शर्म आया करे, अगले पासे लेंगी, न्यू देख्या करे, अक इज्जत उछलेगी। तन्ने मेरी इज्जत उछालण में कसर कोनी छोड़ी, अर उसने अपणे बाप की बेइज्जती करण में कसर कोनी छोड़ी। खड़्या खड़्या के सुणै सै बे, जा उसने समझा दे, ठीक है बे। जाऊं। के होगा इस घर का? न्यू तो कह्या करे अक लुगाई घर नै उजाड़ दे, पर न्यू उजाड़ दे, बेरा कोनी कद बसेगा। मैं तो छोटी सी आई थी, अर याणे याणे टाबर छोड़ के मरे थे इनका बाप। कोई न्यू कहणिया कोनी था, अक आड़ै सी खड़ी सै। अर इब बाहर नै लिकड़दे नै भी शर्म आवै सै। माँ। हाँ। ए माँ। क्या हो गया रे? या जहर पीगी माँ। जहर पीगी? संतोष है, संतोष है। माँ, क्या हो गया भाभी का? भाभी। ए सुनीता। क्या हो गया मौसी? भाभी। बेबे। हे वा सपरा, शीशी पड़ी थी, वा पीगी। बेबे। भाभी। बेबे, बेबे उठ ले। बेबे, तन्ने यो क्या कर लिया है? ए घर में छोटी मोटी लड़ाई होती है, बेटा। छोड़ दे के अपनी जान ही खो दे। यो के कर दिया तन्ने? मन्ने कित नू बेरा था माँ इतना बड़ा कदम उठा जाएगी यार। बेबे, मेरे बापू ने मैं के जवाब दूंगी? ये तन्ने किस खातर कर दिया? के बात थी या कोई बात कोना थी? संतोष, मैं माफी मांग लेंदी, कोई बात ना, रोज रे होया करदी थारी चटापटी। बेबे उठ। बेटी, तेरे बाबू धोरै फोन कर दे। इब तो तू सै। अगर मेरे बाबू धोरै फोन कर दिया, वो जिंदा जी मर जाएगा, वो पहले ही बीमार था। इसने एक बार भी ना सोची, तेरा बूढ़ा बाप बीमार है। इसमें म्हारी क्या गलती है बेटी? अरे बेबे, बताना तो पड़ेगा। इसका दिमाग का गुस्सा ने इसने ले बैठा। तो इतना भी के गुस्सा होया? सुनीता, तन्ने तो देखा है। संतोष, उठ ले न बेटी। कोनी माँ इसमें, क्यों पागल हो रही है? कोनी सांस इसमें। आज पाछे मेरा भाई किमे होगा, उठ ले। पूजा, कोनी बेबे इसमें सांस नहीं। जा बेटा, तू कर दे बेटा, फोन कर दे। बेबे। बस, बस। हेलो, हेलो। भाभी। हेलो। हाँ। राम राम जी। राम राम जी। हाँ, ठीक तो सां जी, पर न्यू करो थम, जल्दी आ जाओ आड़े। बता दे बेटा, उनको दवाई पी ली संतोष। संतोष ने दवाई पी ली जी। हाँ जी। आ जाओ जी, जितना जल्दी करके। सही बोलूं जी, थम जितना जल्दी हो सके उतना जल्दी करके आ जाओ आड़े। मैं कहण लाग रहा जी थारे तै, जे रोटी खाओ ना तो कुरला आड़े आके करियो थम, जल्दी करके आ जाओ। ना बेबे, तन्ने तो खूब नाम रोशन करे अपना माँ बापू का। कदे सपना में ना सोची थी तू यो काम कर जाएगी, यो तेरा चौधर ले बैठा। चलो, चलो, बाहर चलो। आजा बेटा। मौसी, न्यू कै दिन सुन्नी बन के रहोगे? इब तो यो घर थमने ही संभालना है। जो हो गया वो तो हो गया, इब इसने कौन बदल सके है? के करूं बेटी, मन्ने तो न्यू दिखे घर में किमे कोनी, अंधेरा माच गया। वा के गई, वा रोला करे थी तो भी घर में रौनक थी। और मौसी, इन छोटी छोटी बातां देख के नाश करवा दिया। इब म्हारा भी न्यू हो रहा था, अक माँ है तो और भाण है तो बड्डी वाए थी, उसका बिना अब घोर अंधेरा ही घर में। और इब न्यू कोनी लगदा घर में माणस रहवै है। भाभी थी जद न्यू लगा करता कि इनका घर में कोई माणस। जिब्बे तो कहा करे बेबे, छोटी छोटी कलह ना रोज की, या नाश की जड़ होया करे। या कलह है ना, किसे किमे न किमे करवा दिया करे। अर यो देख ले, करवा दिया। किसका के लेगी, आपकी जान लेगी। हाँ, मरी मरी के भी लोग के बुराई बांध दे। हुआ तो के मरी है। बाबू। कुर्सी ले बैठे। चौधरी तो पड़की के छिड़े। राम राम जी। और ये राम राम। बाबू, न्यू क्यूकर बोलण लाग रहे हो? न्यू क्यूकर के बेटी, न्यू बता मन्ने, जित्तो मैं बोले कोनी, दुनिया में क्यों बेइज्जती करे हो, कान कान आणिया जाणिया सारा आया करता। अरे चौधरी, मेरा पेटो भर दे, मेरी छोरी किस तरह मरी से? मौसा। खा पी के मरण वाली तो कोनी थी। आपके पेटा भर दे, हमने खुद ही नहीं बेरा क्यूकर के करया हुआ। बाबू, मौसी और तो के कहवै है, सारी गलती अपनी बेबे की थी। हाँ छोरी, तू भी इनकी ओड़ी बोल सै के? बाबू, इनकी ओड़ी के बोलूं हूँ? जिस दिन जो काम होया है ना, उस दिन मैं उरे थी, ठीक है? मेरी मौसी और तो कुछ कहने की कोई जरूरत ना है। आज इसी भली थी ना, वो मन्ने बेरा है। भली ने के करया करती भाई, भली ने भली ही थी। रोज किसके घर में तकरार कोनी थोड़ी मोटी? तकरार हो तो उसने समझानी थी ना। रोज की रोज तकरार अच्छी कोना होंदी। चौधरी साहब। ईब समझा दी। ईब के समझा दे, जब वाए ना तो ईब समझा धरती पर तै गई। अपना गुस्सा माफ कर गई है। अर ना चौधरण, थारो खोट से। और ही राम राम। बाबू, इतना अच्छा अच्छा कोनी होंदा। इब न्यू देख ले, गलत के है, सही के है। हो गया सही गलत बेटी, अपना घर ने चाल। मैं तो घर ने चाल पड़ूंगी, पर कम से कम न्यू तो देख ले, तन्ने भी तो बेरा लागे कि तेरी बेटी के कारनामे कर राखे थे। और गलती किसकी है? मेरी मौसी और तो कुछ कहने की कोई जरूरत कोना, ये तो भले आदमी है। भला सी? और के कर दिया इनने, न्यू बता दे ना, के कर दिया? तन्ने बड़ा भला लागे सी। देख, मैं और मेरे जीजा बैठे थे खाट पर, और दोनों जने उई बतलाण लाग रहे थे, हंसी मजाक करण लाग रहे थे, वो तनतना के आई, सिर पर चढ़ गई मेरे जीजा का, और उससे बात ना लेकर खा पी के मर गई वा, उस छोटी सी बात की खातर। या बात खा पी के कोन मरा, मेरी जामेड़ी से, मन्ने बेरो से, मारी से वा। और के जलेबी खा के मर गई बाबू, तू भी बात मानदा कोनी। जलेबी खा ऊपर ना आण देंदा, तू भी उससे की मेर लेवा। बाबू का सिर ना बोल रहा है। सिर ने के बोलूं मैं, मन्ने बेरा ना सच्चाई के है। चौधरी साहब, सच्ची बात तो यह है कि उसने अपनी खुद की भाण पर शक करया, हमने बेरा कोनी। ये थमने थारी बेटी का न्यू कोनी बेरा, और उसमें कोई कसूर इब तो कोनी। सफाई तार होगा चौधरण। चाली सफाई मन्ने जमा ए अच्छी कोनी लागे। बाबू, और के हनुमान तो सां कोनी, अक छाती पाड़ के दिखा द्यां। अपनी बेटी पे तो विश्वास करो, या ये बता दे। सारी हाण गेल पड़्या रहंदा। देख ले भाई, मौसा का तो विश्वास ए कोनी होंदा, किस पर विश्वास दिवावां मौसा ने? राम राम। और इस राम राम। मौसी, थम चिंता ना करो, ठीक है? बेटी। अर इसी कोई बात कोन्या, जो हो गया उसने तो कोई टाल ना सकता। अर मन्ने बेरा है बस, मेरे बाबू ना माना तो इब के कर सका हां। इसमें ना मेरे जीजा की गलती, ना थारी गलती, ना इस छोरी की गलती। गलती थी उसकी, जो वा खा पी के मरी। क्यों मरी? छोटी सी बात लेके। घर में लड़ाई झगड़े किसका कोना होंदे? लड़ाई झगड़े होगी तो खा पी के मर जाओ, या जिंदगी बार बार कोनी मिले। मेरे तो बेटा का घर उजड़ गया, ढकनी में ना निकल गया। चौधरी, चौधरी दूसरे ब्याह लिए, बेटो घर क्यों उजड़ गयो? घर तो म्हारो उजड़ गयो। जिसा बड्डा है तू, बड्डा वाली बात कर ले, बालकां आली बात ना करे। बालकां आली। गुस्सा करण तै कोई हल हो जाएगा, हैं? तू तो इन्हें समझांदा अच्छा लागे। नू देख कि इनमें के दुख पड़ रहा है, इनके घर तै एक आदमी गया है और तेरी भी वा बेटी थी। चौधरी साहब, थारा गुस्सा जायज सै, थारी बेटी थी वा, थमने पाल पड़ोस के ब्याही थी म्हारे। हाँ, म्हारी इतनी गलती है कि हम उसका शक नहीं काढ़ सके। अर वा अपना शक शक में मर गई। मेरा बेटा पे मन्ने पूरा भरोसा है, इब आपने अपनी बेटी पे विश्वास नहीं ना, तो हम कुछ कोन कर सकते। आपने हमारी धीर बंधानी चाहिए, पर आप तो हमारा जले पे और नून गेरो। इसे चौधरण, घरी जाके ठंडा दिमाग तै सोचूंगो। ये तो मैं मेरी बेटी ने लेण आया सूं। चला बेटी सुनीता। चल बाबू। चल आजा। चल मौसी, दाव रही हो, संभालिए अपना आप ने। बेटी, म्हारे धोरे एक तू है, तेरे बाबू का पेटा भरण आली, और म्हारे धोरे कोई सबूत कोनी हमने अच्छे साबित करण खातर। बस तू हमने फांसी पर लटकावे है या हमारी कश्ती का धक्का लावे, वा तेरी मर्जी। मौसी। आज हम उस जगह खड़े हाँ जिसका कोई किनारा नहीं। इसा कुछ कोना होवे, ठीक है? हर चिंता मत करियो जमा भी, आराम तै टेम तै रोटी खानी है, हर जीजा का भी ध्यान राखियो। किसे का कुछ ना बिगड़े, मेरे बेटे का घर उजड़ गया। एक ही अपाहिज, हर एक ने न्यू कहेंगे, अक बहू मर गई, रंडा हो गया। आजा बेटी। ठीक है बेटी, ध्यान रख अपना बाबू। जब हमने तुम्हें कसूर ना करे, तो हमारा क्यों कसूर लिकड़े? चल बेटा। ना, मैं ना। बेटी, सच्ची सच्ची बता, पेटो कोन भरियो? बाबू, के साची साची बताऊं? 70 बार तो बता दी तेरे ते, गलती अपनी की है, गलती अपनी की है। थी तो उनकी कोन्या। गुस्सैल तो थी। बस तो फिर वो गुस्सा है ना, उसका देख ले, इस बर्बादी पर ले आया। अरे बेटी, एक गलती मेरे तै होगी, देख सोच समझ, वो बटेऊ नै अर चौधरण ने कितनी सुना के ना आई। फिर उस टाइम में तो मैं समझाऊं थी, अगर ना बाबू रहण दे, तो पहले इनते तो पूछे के गलती कर राखी है, लेकिन इनकी गलती सै कि ना, तो बिना ही गलती लाग गया उड़े। मेरे तो मिल मिलाट हो रही है। मिल मिलाट हो रहा है, के फायदा फिर मिल मिलाट करने मैं बुलाऊंगा चौधरण ने और बटेऊ ने फोन करके। इब के करागा बाबू बुला के? आ जा बेटी। हेलो। हेलो। राम राम जी। हाँ, राम राम जी। के नू, थे? नू करियो तो हम आइए एक बार, चौधरण ने भी ले आइए सीधी। अच्छा। ठीक है, क्यों, मेरे तो अच्छी न्याय कही गई। हेलो। हेलो। हाँ सुनीता। वो नू कहूँ थी जीजा, अक नू हाँ बाबू का थोड़ा मिल मिलाट हो रहा है, नू कहा मैं छो छो में बेरा ना के के कह आया, तो उस मारे आपने और मौसी ने आणा है एक बार। बाबू बात करण की कहवा था। नू तो मन्ने बेरा है ना, कालजा का, कालजा नरम है, लेकिन सुनीता गलती इनकी भी कोनी। बेटी जिसकी मरे है ना, उसने बेरा पाटे है। यही तो बात है। संतोष कर तो भी करड़ा काम। बाकी ठीक चले, आवांगे हम तो, थारा फोन के इंतजार में थे। फिर थम क्यों चिंता करण लाग रहे हो? देख, जो होया उसने तो कोई ना टाल सकदा, पर मानू हूँ मैं कि मेरी बेबे गुस्सेल थी, पर इतना ना बेरा था कि वा या भी कदम ठा जाएगी। पर इब थम टेंशन ना लियो, जो कुछ होया है, देख, उसने कुछ नहीं कर सकते। पर नू है मौसी ने ले आइयो और आ जियो थम। ठीक। ठीक से। देख बेटी सुनीता। हाँ बाबू। आज तक मैं तेरी कोई बात नहीं मोड़ी। अर आज एक बात कहूँ बेटी, उस बात पर तू खरी उतरी है। हाँ बाबू, बता के बात है? बताऊंगा, चौधरण आ जाएगी ना, इधर बताऊंगा बेटी। बाबू, बता के बात है? आज तक कोई बात मोड़ी है जो आज मोड़ूंगी मैं? बता बाबू, के बात है? बेटी, घणा सूधा सूं, अर मैं रिश्तेदारी खोणा कोन चाहूँ, अर रिश्तेदारी मैं बढ़ाणा चाहूँ। बेटी, करण बरगो बटेऊ टोयो भी कोन पावे। बाबू, या बात तो मैं भी मानू हूँ, अक जीजा जिसा शरीफ आदमी टोया ना पावे, पर अब करया के जा, नू बता मने। पर तू बातां ने क्यों घुमाण लाग रहा है? साफ साफ बताओ ना। बाबू, के कहण लाग रहे हो? मन्ने उड़ा रिश्ता कोनी करणा। क्यों, के बात है, कोई कमी सै? ना बाबू, कोई कमी कोना। मैं आप तै कुछ बताणा चाहूँ थी कि मैं मेरी बेबे कै गई ना, तो उनका परिवार में ही है छोरा, तो उससे मैं प्यार करूँ, मैं उससे गेल्यां ब्याह करूँगी। हाँ बेटी, के बोलण लग रही सै? तन्ने तेरा बाप किसे पगड़ी जमा लिया आज कोनी? बाबू, इसा मन्ने कुछ ना करया, मन्ने आप तै बताई है। बेटी, वा तो मन्ने देख बुरो करे गई, अर तू भी ये काम करे के? बाबू, मन्ने कुछ ना करया है, मन्ने बताई है आप तै, मैं उड़ै रिश्ता ना करूँ। कल नै उड़ै जाए पाछै म्हारी भी नुई बिगड़ेगी ना, अच्छी बात ना है या। कोनी बिगड़े बेटी, उसमें समझ इसी क्यों ना बिगड़ेगी बाबू? जब म्हारे तालमेल ही ना मिलेंगे तो नुई बिगड़ेगी। जिस तरह बेबे की उसकी लड़ाई माची रहा, अगर नुई म्हारी माचेगी, तो मन्ने उड़ै रिश्ता कोनी करणा बाबू। बेटी, कोन मानन तेरे बाप उसका मेरा के मेल है, नू बता दो ना। मैं तो उनका बालकां समान थी ना। एक बार उन तै पूछ के देख लियो, वे मान जाएंगे के? वे तो चल मान भी जाएंगे, पर मैं कोना मानूं बाबू। मेरी बात ना मानना ही ना, तो तेरे बाप को मरे मुंह देखेगी। अरे बुला रख्या चौधरण बटेऊ आवैं, अर बेटी मैं बे तेरा हाथ करण का हाथ में दूं। ठीक सै बाबू, तन्ने जो बढ़िया लागे ना, तू नू कर। बस मेरी लाडो, बाप की पगड़ी लिहाज तो राखे ली। ले, छोरी मान तो गई। राम राम। राम राम जी, राम राम। के बात जी? के बात की जी, जो भी मेरे तै गलती हुई, उसकी माफी चाहूँ सूं। ना जी, जिसकी बेटी जाने, उसने सौ जगह शक जाए, भाई के बेरा के कर दिया होगा। आपका गुस्सा जायज था, हम तो किमें कहवां कोनी। बेटी सुनीता। राम राम बेटी। मैं तो चौधरण नू बुलाया था, मैं मेरी बेटी का हाथ करण का हाथ में देणा चाहूँ सूं। मैं चौधरण ने बुला लिया एक बारी, जो भी मैं अच्छो माड़ो बोल के ना आया सूं, उसकी माफी भी चाहूँ सूं। चौधरी साहब, एक बार फेर पूछ लो अपनी बेटी ते, काल ने के बेरा म्हारे घर में के दुख हो जाए। ना बेटी, चौधरण मैं पूछ ली, कोई दुख कोनी हो। वा छोरी गरम सुभा की थी। ठीक है जी। माँ। जिसी आपकी मर्जी। मैं वो सुनीता से बात करना चाहूँ। हाँ बेटा, थारी जिंदगी का सवाल है, क्यों नहीं? एक दूसरे ने जान ल्यो, एक दूसरे के मन की बात जान ल्यो ना, जिब ठीक हो। जल्दबाजी में फैसला लियोड़ा कदे कामयाब ना होया करे। बता दिया सर। सुनीता, ना सोच तो ली तन्ने? हाँ, सोच लिया, बस मेरे बाबू की खुशी में मेरी खुशी है। जिस तरह मेरे बाप ने करया है, मेरे भलाई खातर ही करया होगा। देख, साथ आपां ने रहना है जीवन भर। अर नू कहा करे, पहले बात हो जाए ना, हाँ, सही होया करे। मेरी तरफ तो हाँ है। देख, कदे न्यू सोचती हो, हैं, बाबू ने कोई दबाव गेर दिया तेरे ऊपर? ना, ना, इसी कोई बात कोनी। बाबू ने मेरे तै कुछ ना कही। तू राजी है ना? हाँ। चल, ठीक सै तो। जा फिर तू। हेलो। हाँ भाई। हाँ, सोमबीर। हाँ, करण भाई, बता। अरे, मैं तेरे भाभी और के जा रहा था उड़े। भाभी और के? हाँ, अर वो बाइक होगी खराब। हाँ, मैं तेरे लिए ताई दोनों जा रहे थे। हाँ, तो फिर के फिर नू करे, कै तो गाड़ी लिया, अर कै बाइक पै आ जा, फटाफट आ जा पर तू। के बात होगी भाई, कोई दिक्कत वाली बात तो नहीं है? ना, ना, पर जरूरी है, तू जल्दी आ जा। चल ठीक है भाई, मैं यो आया। ठीक है? आया भाई। ठीक है। मतलब? हाँ जी। माँ, वो सोमबीर बुला लिया हमने, और गाड़ी लेके। फिर क्या हम चल लांगे बाइक पर के, तीन तीन चार चार जने चल लांगे। देख ले बेटा, बस बस में चाल पड़दे, क्यों दुखी करे सै? बाबू, बाकी एक बार आप भी सोच लो। मैं तो सोच लिया बेटा। आएगा सोमबीर। सोमबीर आ गया। भाई, के बात है तुमसे? बात क्या होगी भाई, तेरे मौसा ने सुनीता का हाथ मेरे हाथ में दे दिया। तो ठीक है भाई, फिर गलत क्या है इसमें? कोई गलत नहीं। ना, कोई गलत नहीं भाई। अरे तू इससे प्यार करे है, करे है कि ना करता? भाई, प्यार तो करूँ। अरे तेरे तै बड्डा हूँ, सारी बात समझू हूँ। अरे मन्ने के बेरा कोनी, मन्ने क्यों चलावै तू? भाई, मैं नू चाहूँ था मेरे भाई का घर बस जा बस। सारे नू चाहवैं हैं, भाई का घर बस जा, भाई का घर बस जा। अरे कोई इसतै तो बूझ लो, इसका मन की बात के है। इत ओड़ तो बाबू ने सूं खुआ दी है, मैं मर जाऊंगा, उड़ै नहीं गई तो। इत ओड़ तो तू हाथ खिंचाण लाग रहा। अरे थारी सारी बात का बेरा मन्ने, पर नू था मेरे, मैं खुश था अंदर तै, मेरे कुणबे में आओगी मेरी साली। भाई, थारे संस्कार हैं म्हारे में। अरे मैं थारी इज्जत का बट्टा क्यूकर लगा सकूं था? सही करया बेटा तन्ने, जै हम इससे बिना पूछे तेरे गेल ब्याह कर देंदे तो इसकी भी जिंदगी बर्बाद हो, इस छोरे की भी, अर तेरी भी। इसा समझौता किसे काम को नहीं। अर जब तो मन्ने ये फैसला लिया है, अर थमने चिंता ना करियो, क्या है कि इब भी म्हारे घर में जा सुनीता। ठीक सै, मैं चिंता क्या ही करूँ।